बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं SRS47 और SRS47 के साथ मैं हूँ काम पाकिस्तानी। क्या ये बजट पहले से मुख्तलिफ है? क्या इमरान खान साहब ने वादे पूरे किए? इन सवालात के जवाबात के साथ जानेंगे बजट 2021 को थोड़ा तफसील में, तो बने रहिए SRS47 के साथ। You're watching SRS47. मुस्तनद सच्चाई के सिवा कुछ नहीं। पहले हम ज़रा ये टॉपिक डिस्कस कर लें कि अपोजिशन ने कहा था कि बजट पास हो ही नहीं सकता, ये कभी बजट पास ही नहीं कर पाएंगे। सारे दावे इस किस्म के आ रहे थे, डेडलाइन पे डेडलाइन दे रही थी अपोजिशन। बहरहाल बजट पेश भी हो गया, अपोजिशन कुछ खास कर नहीं पाई, बहुत शोर भी मचाया उन्होंने, लेकिन पाकिस्तान तहरीक इंसाफ के इत्तेहादियों ने बजट पेश किया। पहले मैं आपको बताता चलूं कि जो कॉल्स SMS और इंटरनेट पर लगने वाले टैक्स की बात की जा रही थी, आज 12/2021 को वजीर खजाना शौकत तरीन ने ऐलान किया कि वो टैक्स अब नहीं लगेगा। तो मतलब इंटरनेट सार्फिन और फोन पर जानो शानो करने वाले लोगों के लिए खुशखबरी है। अब इस मामले की तरफ आते हैं कि ये बजट कैसा था। आए पहले समझ लेते हैं कि बजट आखिर होता क्या है। आप अंदाजा लगाते हैं कि आपके पास इस साल में कितने पैसे हैं, इस साल में आप कितने पैसे कमाएंगे, यानी आपकी आमदन कितनी है। जैसे एक घर का बजट बनता है, उसी तरह से एक मुल्क का बजट बनता है। इससे आपको पता चलता है कि आपके पास 1 लाख रुपए हैं। फिर आप सोचते हैं इसे खर्च किस तरह से करना है, सेहत के मामलात पर कितना खर्चना है, बच्चों की तालीम पर कितना लगाना है, सैर व तफरीह एंटरटेनमेंट वगैरह पर आप कितना पैसा खर्चेंगे, खाने पीने के मामला पर आप कितना पैसा खर्चेंगे। जिस तरह मुख्तलिफ चीज़ों को आप मद्देनजर रखकर घर का बजट तैयार करते हैं, बिल्कुल उसी तरह हुकूमत भी आने वाले साल का बजट तैयार करती है। हुकूमत में क्योंकि बहुत ज़्यादा डिपार्टमेंट्स हैं, बहुत ज़्यादा वजारतें हैं, बहुत सारे काम जो हुकूमत कर रही है, बहुत सारे काम जो हुकूमत ने करना होते हैं, लिहाजा हुकूमत का बजट बहुत ज़्यादा मुश्किल और पेचीदा होता है। माजी में जो बजट बनते रहे हैं पाकिस्तान में, हुकूमत या हुकूमत में बैठे हुए लोग हमेशा से अपने कारोबार को हिफाजत देने के लिए बजट में हेर फेर करते आए हैं। यानी पहले से ही वो बहुत ज़्यादा चीज़ें काबू कर लेते थे जिसमें बजट का बहुत बड़ा हिस्सा आने वाला होता था, उनके लोगों को पहले से पता होता था। और अवामी रिलीफ बजट पहले पाकिस्तान में नहीं पेश किया जाता रहा। मौजूदा हालात और वसाइल को देखते हुए ये बजट 2021 जो पेश किया गया है वो बेहतरीन बजट तस्वुर किया जा रहा है। ये मैं इसलिए कह रहा हूँ क्योंकि बहुत ज़्यादा एक्सपर्ट्स सेम बात कर रहे हैं। बिजनेस की फील्ड से वाबस्ता लोगों से रब्ता हुआ, मुख्तलिफ इकोनॉमिस्ट से रब्ता हुआ, वो सब ये कह रहे हैं कि ये एक बहुत बेहतरीन बजट है। इतनी आमदन और इतने पैसों के साथ इससे ज़्यादा बेहतर बजट पेश नहीं किया जा सकता था। प्राइम मिनिस्टर इमरान खान, जिनके पल्ले पहले कुछ था ही नहीं, कि पहला बजट जब पेश करना था उनके पास कुछ भी नहीं था। उनको जो खसारे पेश आ रहे थे वो बहुत बड़े बड़े थे। 20 अरब डॉलर का तो सीधा सीधा करंट अकाउंट खसारा था। टैक्स कलेक्शन के मामला भी उलझे हुए थे और बाहर से पैसा भी नहीं आ रहा था। इस सब में कर्जे बहुत ज्यादा चढ़े हुए थे। हर चीज तो गुज़िश्ता हुकूमत ने गिरवी रखी हुई थी। हालात ठीक नहीं थे, इसलिए वो पहला बजट, दूसरा बजट, उसमें वो रिलीफ दे नहीं पा रहे थे। 3 साल के बाद वो मुआशी अदाद शुमार को ठीक कर पाए हैं। दुनिया भर के अदारे कह रहे हैं कि पाकिस्तान की मईशत का पहिया ठीक डायरेक्शन में चल पड़ा है। यानी सही मायने में ये पहली बार प्राइम मिनिस्टर इमरान खान का टेस्ट था। जानना यह था कि अब वो ये पैसे किस तरह से खर्च करते हैं। तो आइए जानते हैं प्राइम मिनिस्टर इमरान खान ने इन पैसों को कैसे खर्च किया। टोटल बजट 8,487 अरब का है, यानी मौजूदा दौर के 8.48 ट्रिलियन रुपीस। अब इसके अंदर कितना पैसा कहाँ खर्च किया, इसमें मोटा मोटा हिसाब लगाएं तो 36% पैसा जो है, यानी 36% इस टोटल बजट का वो चला जाएगा कर्ज के मामलात में। ये लोग आपको बार बार कहेंगे, आपको सुनने में भी आएगा, किताबों में भी पढ़ाया जाता है कि 80% यानी 80% जो है इस बजट का वो पाकिस्तान आर्मी खा गई। इस साल तो नया प्रोपेगेंडा है कि 80 से भी 90% यानी 90% जो है वो पाकिस्तान आर्मी बजट का ले जाएगी। तो सामीन और नाजरीन, यहाँ पर मैं आपको बताता चलूँ कि पाकिस्तान का जो दिफाई बजट मुकर्रर किया गया है वो 16% है एक्चुअल बजट का, जो बनता है 1,370 अरब रुपए। अगर आप दूसरे मुल्कों से कंपेयर करें तो तुर्की का कुछ बनता है 18,200 अरब रुपए, ईरान का दिफाई बजट बनता है 23,400 अरब रुपए, इंडिया का कुछ 4,200 अरब रुपए, भारत का दिफाई बजट पाकिस्तान से कुछ 4 गुना ज़्यादा है, अमेरिका का बजट तो बहुत ज़्यादा है, सुपर पावर है, उसके बाद चाइना और रशिया। अगर थ्रेट और ख़तरे के लिहाज से देखा जाए तो पाकिस्तान का दिफाई बजट बहुत कम है। खैर, अल्लाह ताला पाकिस्तान को अपनी हिफाजत में रखे। अब प्रोपेगेंडा करने वाले जो लोग हैं ना, वो ज़रूर कहेंगे कि पेंशन को भी इसमें शामिल करें, वो आप क्यों नहीं शामिल करते। हाँ, मैं आपको बताता चलूँ कि पेंशन का जो टोटल बजट मुकर्रर किया गया है वो 640 अरब है, यानी 8% टोटल बजट का 8%। इसमें फौजी भी शामिल है, सिविलियन भी शामिल है, तमाम महकमों के लोग शामिल हैं, तो ये बहुत थोड़ा बनता है। तो मतलब फौज का दिफाई बजट जो है वो 16% है, और अगर पेंशन शामिल भी करें तो बहुत कम बनता है। ये 80% तो बिल्कुल नहीं बनता, मुमकिन ही नहीं है कि 80% बन जाए। ओपोजिशन ने बस ये एक बिला वजह का वबेला मचाया हुआ। डेवलपमेंट के बजट को पाकिस्तान ने बढ़ा दिया। पहले तरक्याती बजट को 600 अरब रखा हुआ था। आप जानते हैं इस वबा की वजह से बहुत सारे काम नहीं हो पाए, पैसा भी पूरी तरह से खर्च नहीं हुआ था, तो लिहाजा उसको बढ़ाकर अब 964 अरब रुपए कर दिया गया, यानी एक बहुत
بہت اچھا بہت بڑا ڈیولپمنٹ بجٹ ہے. اب اس میں پرائیورٹیز کیا ہیں وہ میں آپ کو بتاتا ہوں. اس میں بہت بڑا اماؤنٹ جو ہے وہ صوبوں کو دیا جا رہا ہے اور کچھ سبسڈیز دی جائیں گی لوگوں کو تاکہ بجلی گیس اور اس طرح کی چیزیں لوگوں کو سستی فراہم کی جا سکیں. سب سے اچھی بات جو مجھے لگی وہ یہ ہے کہ نئے ٹیکسز نہیں لگائے گئے. تمام سرکاری ملازمین کی تنخواہ میں 10% اضافہ کیا گیا. پینشنرز جن کے بارے میں پروپیگنڈا کیا جا رہا تھا کہ یہ حکومت ان کا حق کھا جائے گی, ان کی پینشنز میں بھی 10% اضافہ کیا گیا, یعنی 10% اضافہ تنخواہ میں اور 10% اضافہ پینشنز میں. اس سے زیادہ حکومت دے نہیں سکتی, پاکستان کی ریاست دے نہیں پائے گی کیونکہ پیسہ نہیں ہے, آمدن بہت کم ہے, خرچے بہت زیادہ ہیں. لیکن ساتھ ہی ساتھ میں یہاں پر آپ کو بتاتا چلوں کہ پاکستان نے اپنی آمدن کو بہت زیادہ بڑھایا. پاکستان کی تاریخ میں کبھی آمدن اتنی نہیں تھی, فورن ریمیڈنس کبھی اتنے نہیں آ رہے تھے جو کہ اب 2 ارب سے زیادہ ہر مہینے آتے ہیں. دیکھا جائے تو یہ بہت بڑی کامیابی ہے پاکستان کی. ٹیکس کلیکشن کا ریکارڈ قائم ہوا ہے, 4000 ارب سے پاکستان آگے بڑھا ہے, یہ بھی ایک بہت بڑی کامیابی ہے. اگلا ٹارگٹ 6500 ارب کے قریب رکھا ہے, ہو سکتا ہے اگلے سال پاکستان اس ٹارگٹ کو بھی اچیو کرے. اب پاکستان حکومت کی کیا پریورٹیز رہیں گی پورے سال میں, آئیے وہ دیکھتے ہیں. نمبر 1 پر ہے خوراک اور پانی کی دستیابی, یعنی ڈیمز بنائے جائیں, پانی کو بچایا جائے, خوراک کی قلت کو دور کیا جائے, پاکستان کو خوراک میں خود تفعیل کیا جائے. اس کے لیے زرعی شعبے کو بہت زیادہ سہولیات دی گئی ہیں. بغیر ٹیکس کے ان کو قرضے دیے جائیں گے, ٹریکٹر, ٹرالی اور دیگر ایسی مشینوں کے لیے بغیر سود کے قرضے دیے جائیں گے. یعنی زراعت سے وابستہ لوگوں کے لیے یہ بجٹ ایک خوشخبری ہے. دوسرے نمبر پر توانائی کا تحفظ. اسی طرح تیسرا پوائنٹ ہے روڈ انفراسٹرکچرز میں بہتری. چوتھے نمبر پر ہے سی پیک. ترجیحات کی لسٹ میں 5ویں نمبر پر ہے اسپیشل اکنامک زونز جنہیں آپریشنل کرنا ہے, یعنی جو نئی انڈسٹریز بن رہی ہیں ان کو آپریشنل کرنا ہے کیونکہ اس سے پاکستان بہت زیادہ پیسہ کما پائے گا. اسی طرح چھٹے نمبر پر ہیں پائیدار ترقیاتی اہداف. 7ویں نمبر پر ہیں موسمیاتی تبدیلیاں, یعنی بلین ٹریز کیمپین اور بجلی پیدا کرنے کے بہتر ذرائع, پولوشن وغیرہ کو کم کرنا. 8ویں نمبر پر ہے ٹیکنالوجی کی مدد سے علوم میں پیش رفت, یعنی اب جدت کے ساتھ آگے بڑھیں گے تو سائنس اینڈ ٹیکنالوجی سے 8واں ان کا اہم نقطہ ہے. 9ویں نمبر پر ہے علاقوں کے مابین پائے جانے والے فرق کا تدارک. یہ 8ویں نمبر کا نقطہ بہت امپورٹنٹ ہے. کسی علاقے میں ترقی زیادہ ہوتی ہے, کسی علاقے میں ترقی کم ہوتی ہے. اس مسئلے کے حل کے لیے حکومت نے 100 ارب روپے رکھے ہیں. جن شہروں کو سپورٹ نہیں دی جاتی ان شہروں کو سپورٹ دی جا سکے, انہیں باقی شہروں کے برابر لانے کی کوشش کی جائے. آخر میں ایک بہت اہم چیز, ڈیمز جو اتنے سالوں سے اس ملک میں نہیں بن پا رہے اس کے پر حکومت نے توجہ دی ہے. داسو ڈیم کے لیے انہوں نے 57 بلین رکھے ہیں, دیامر بھاشا ڈیم کے لیے انہوں نے 23 بلین رکھے ہیں, مومن ڈیم کے لیے 6 بلین رکھے ہیں. 900 ملین سے زائد اس میں سعودی عرب گرانٹ کر رہا ہے, یعنی کل ملا کر ڈیم کے لیے ایک اچھی اماؤنٹ ہے. اسی طرح نیلم جہلم ہائیڈرو پاور پروجیکٹ کے لیے 14 بلین رکھے گئے ہیں. کراچی کا جو منصوبہ ہے K1 اور K2, اور اسی طرح تربیلا کا جو صفائی کا نظام ہے ان کے لیے بھی اربوں روپے رکھے گئے ہیں, جو کہ بہت بڑی اماؤنٹ ہے اور بہت اچھی بات ہے. ایسا کرنے کی وجہ یہ ہے کہ نہ صرف بجلی بنے بلکہ بننے کے ساتھ ساتھ اس کو عوام کے لیے سستا بھی کیا جا سکے. اور اسی طرح ہمیں معلوم ہونا چاہیے کہ ڈیمز میں جو پانی اکٹھا ہوگا وہ پاکستان کی زرعی ضروریات کو پورا کرے گا. کم سے کم اجرت جو مقرر کی گئی ہے وہ ہے 20,000 روپے, یعنی اب محنت کش کو, مزدور کو 20,000 روپے دیے جائیں گے اس کی محنت کے عوض. ایک اور بہت اچھی بات ہے اس بجٹ میں, پرائم منسٹر عمران خان کو اکثر لوگ یہودیوں کا ایجنٹ کہتے ہیں پاکستان میں, تو یہودیوں کے ایجنٹ کہے جانے والے اس شخص نے قرآن پاک میں استعمال ہونے والے کاغذ کی درآمد پر ہر قسم کا ٹیکس ختم کر دیا ہے. قرآن پاک میں استعمال ہونے والے کاغذ پر ٹیکس ختم, اپوزیشن کی طرف سے کہلائے جانے والے یہودیوں کے ایجنٹ کا ایک اور کارنامہ. واہ. خیر ان کے علاوہ کچھ اور پروجیکٹ بھی ہیں جن کے تحت ہر شہری گرانے کو 5 لاکھ روپے تک انٹرسٹ فری لون دیا جائے گا, یعنی اس کے اوپر ان کو کوئی سود ادا نہیں کرنا پڑے گا. ہر کاشتکار گھرانہ یعنی جو دیہی علاقوں میں رہتے ہیں وہ ہر فصل کے لیے 1.5 لاکھ روپے تک کا سود سے پاک قرض حاصل کر سکتے ہیں. اس کے علاوہ ٹریکٹروں پر, زراعت سے وابستہ مشینوں پر سود سے پاک 2 لاکھ روپے تک کا قرض دیا جائے گا. جو لوگ اپنے لیے گھر بنانا چاہتے ہیں ان کے لیے 20 لاکھ روپے تک کے قرضے دیے جائیں گے لو کاسٹ ہاؤسنگ کی مد میں. اسی طرح ہر گھرانے کو صحت کارڈ فراہم کیا جائے گا. ہر گھرانے کے ایک فرد کو مفت ٹیکنیکل ٹریننگ دی جائے گی. اب آ جاتے ہیں گاڑیوں پر, کیونکہ گاڑیوں کے حوالے سے لوگوں کو بہت دلچسپی تھی. تو گاڑیوں کے حوالے سے حکومت کی پالیسی سامنے آ چکی ہے. 850 cc کے نیچے کی گاڑیوں کا ٹیکس ختم کر دیا گیا ہے, تو لہٰذا ان گاڑیوں کی قیمت میں 1.25 لاکھ روپے تک کا فرق آئے گا, یعنی باہر سے آنے والی گاڑیاں 1.25 لاکھ روپے تک سستی ہو جائیں گی. اور اس کا اثر پاکستان کی لوکل وہیکل مینوفیکچرنگ کمپنیز پر بھی پڑے گا, وہاں پر بھی گاڑیوں کی قیمتیں کم ہو جائیں گی. خیر ویسے بھی حکومت پاکستان نے لوکل گاڑیوں پر ٹیکس کم کیا ہے, تو آنے والے وقت میں وہ گاڑیاں اور بھی سستی ہو جائیں گی. الیکٹرک گاڑیوں پر پہلے 17% ٹیکس تھا جو کم کر کے صرف 1% کر دیا گیا ہے, یعنی گاڑیوں کا مافیا جو حکومت پر دباؤ ڈال کے رکھتا تھا کہ یہ ٹیکس کم نہیں کرنا, کیونکہ الیکٹرک گاڑیاں اگر پاکستان میں بننا شروع ہو گئیں تو ان کی مارکیٹ ڈاؤن ہو جائے گی, جس سے انہیں شدید خسارے کا سامنا کرنا پڑے گا. خیر حکومت نے نئی پالیسی اپنا کر اس مافیا کا سامنا خسارے سے کروا ہی دیا ہے.
है। इंशाल्लाह ताला पाकिस्तान में इलेक्ट्रिक गाड़ियाँ तेजी से और सस्ती बनेंगी। इस तरह फ्यूल और पैसा दोनों की बचत हो पाएगी। कराची के लिए बड़ी खुशखबरी है। कराची के तरक्याती मंसूबों के लिए 739 बिलियन रखे गए हैं। यहाँ सिंध हुकूमत कहती है हमें कैश में पैसे दें, वफाकी हुकूमत कहती है हम कैश में पैसे नहीं देंगे, हम आपको तरक्याती मंसूबे मुकम्मल करके देंगे। आप बस हमें निशानदही करें कि पहले कौन सा काम करवाना है। लिहाजा सिंध के लिए और कराची के लिए बहुत अच्छी खबर है। इसके साथ साथ मैं आपको बताता चलूँ कि विद होल्डिंग टैक्स को भी हुकूमत ने 40% तक कम किया है। बाज़ लोगों का बिल्कुल ख़त्म कर दिया है, ये भी बहुत अच्छी बात है। पोल्ट्री और लाइव स्टॉक से वाबस्ता लोगों के लिए भी खुशखबरी है। एनिमल वैक्सीन यानी जानवरों को लगाने वाली वैक्सीन के ऊपर भी हुकूमत ने टैक्स ख़त्म कर दिया है। तो गिलगित बल्तिस्तान के लोगों के लिए भी अच्छी खबर है। उनके लिए हुकूमत ने 47 अरब रुपए रखे हैं। इससे पहले 32 अरब रुपए रखा गया था, तो ये अच्छा इजाफा है। और इसी तरह आज़ाद कश्मीर के लिए 60 अरब रुपए का बजट रखा गया है। पिछले साल 56 अरब था, इस साल 60 अरब रखा गया है। तो यहाँ पर भी तरक्याती कामों को बढ़ाया जाएगा। ऐसे भी इलेक्शन आ रहे हैं यहाँ पर। तो खूर्दी तेल यानी जो खाने में इस्तेमाल होने वाला तेल है, उस पर, घी पर और फुलाद की मसनूआत पर इस हुकूमत ने टैक्स ख़त्म कर दिया। पिछली हुकूमत में लगाया गया था, इस हुकूमत ने उसे भी ख़त्म कर दिया। यानी आपको सुनने में ज़्यादा यही मिलेगा कि हुकूमत टैक्सेस ख़त्म कर रही है। ना टैक्सेस बढ़ाए जा रहे हैं, ना टैक्सेस लगाए जा रहे हैं, बल्कि मौजूदा टैक्सेस को भी कम किया जा रहा है। हाम माल की दरामद में रेगुलेटरी ड्यूटी ख़त्म कर दी गई है। सनदी सामान पर जो कस्टम ड्यूटी थी 20% उसे कम करके 5% कर दिया गया है। तो कुल मिला के एक अच्छी पॉलिसी है। हुकूमत की स्ट्रेटजी बहुत अच्छी है कि अवाम पहले पैसा कमाएं और फिर हुकूमत को टैक्सेस पे करें। तो देखा जाए तो ओवरऑल ये एक बहुत अच्छा बजट है और बहुत मुश्किल रहा होगा इतने कम वसाइल के साथ ये बजट बनाना। सच कहूँ तो मैं इसे हुकूमत पाकिस्तान की कामयाबी समझता हूँ। इंशाल्लाह आप देखेंगे इस साल कामयाबी का पहिया तेजी से चलेगा। मुस्तनद और सच्ची खबरों के असूल के लिए सब्सक्राइब के बटन को जरूर दबाएं ताकि नोटिफिकेशन बर वक्त आपको पहुंच सके। पाकिस्तान जिंदाबाद और अल्लाह निगहबान।